थैंक यू। नीचे हमरा पापा के सामने तू कुछ ना बोलला, यही से हमके समझ में आयल कि तू एगो समझदार लड़का हवा। हम अपन मन की बात तोहरा से कह सकेनी। नीचे जाके बिया खातिर मना कर दो। काहे? देख, वो दिन जो तू हमरा के देखले रहला, हम उहे बानी। और ई सब संस्कार, ई सब ढकोसला हा। हम एगो मॉडर्न लाइफ जियल चाहतानी जे तोहरा से बिया करके ना जी पाई। हमने के कोनो मेल नहीं खे। अगर ऐसन बात बा तो रउआ कहने की मना कर देती। देखा, तू तो डॉक्टर बाड़ा, तोरा के तो बहुत लड़की मिल जाई। हमरा लगता रउआ एक बार अपना पापा से बात करे के चाहिए। देखा, हमके मत बतावा हमरा का करे के बा का ना करे के बा। जे कहानी चुपचाप से सुना और जाके नीचे बोला कि तू हमसे बिया नहीं कर कइल चाहत, बुझला? जा, अरे जा। जी, का हम रिश्ता पक्का समझी? बाबू, का हो? पापा, हम ई कहे के चाहत रहनी हा कि का? हमके मत बतावा हमरा का करे के बा का ना करे के बा। जे कहानी चुपचाप से सुना और जाके नीचे बोला कि तू हमसे बिया नहीं कर कइल चाहत। वो लड़की हमरा बहुत पसंद बाड़ी। अरे रिश्ता पक्का हो गई, मुंह मीठा करवाई। बाबू, मुंह मीठा। चला, शादी ब्याह तो निपट गई। बहुत बड़का काम रहे, निपट गई। पोता के तो बियाह देख लेनी, अब तन पर पोता के भी मुंह देखिए लेती। अरे माई, अम्मा जी, रवा ना बहुत लालच करा तानी। सिगरेट स्मोकिंग इज इंजूरियस टू हेल्थ। धूम्रपान सेहत के लिए हानिकारक होता है। ऐसन सिगरेट के हर डिब्बा पे लिखल होला, लेकिन फिर भी पिए वाला पिएला। अपना अपना शौक के बात बा। श्रीमती जी,
रुआ जब भी सिगरेट पिए के मन होके ना, खिड़की जरूर खोल लें। काहे कि सिगरेट पिए से ज्यादा ओकर धुआं नुकसान करेला। गुस्सा ना आइल? ना ना, गुस्सा काहे आई? रुआ वैसे भी हमरा के पहले से ही सब बता चुकल बानी। रुआ सिगरेट पिएला आ चाहे ऐसन कोनो आज़ादी के बीच में हम ना आएम, लेकिन बस रुआ से एगो विनती करें कि रुआ जौंची करे के होई हमरा सामने करें। हमरा परिवार वाला के सामने ऐसन कोनो काम मत करें जैसे रुआ आ हमरा खानदान के नाम खराब होके। काहे कि हमार दादी, हमार माँ, हमार पापा बहुत संस्कार वाला बालो। किचन में गैस खुले रहिल बका हो। नहीं अब बहने तो बंद उन कह के आई हाँ हम। कुछ महकत नहीं है तारा लोग के? हाँ कुछ कुछ महकत तबा देखा ना का जा रहा था तनी देखा लोग। बड़कू के रूम में देखो तो चला। चला चला। अरे इतना महका तक। बेटा बबुआ, ए बबुआ, कहाँ महका तक कहाँ जा रहा था का मालूम? ए बबुआ, खोला बबुआ खोला। कहाँ जा रहा था भीतर? ए बबुआ, बड़कू कहाँ बड़ा हो? खोला बबुआ। हाँ माँ। कहाँ जा रहा था? कितना महका तक का? अरे वो कुछ ना माँ, मच्छर बहुत हो गए रहे ना, ऐसे हम ही धूप अगरबत्ती जलेले रहनी है। मच्छर हो गइल बा। हाँ मच्छर हो जाए गइल बा। मच्छर हो मच्छर हो गइल बा। रुआ जाई लोग, सूती लोग। ठीक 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 बा, बजा। ठीक बा। चल चल चल। अगरबत्ती से मच्छर कुछ समझ में ना आई। हमरा के छुए की कोशिश मत करिए। इहो बात अब हमके पहले ही बता चुकल बानी कि रउआ हमरा के बिल्कुल पसंद ना करेनी। अब वैसे भी ई बियाह रउआ आ हमरा परिवार के बीच में भइल बा। आ हम तन से तन के मिलन से ज्यादा मन से मन के मिलन में विश्वास रखेनी। रउआ हमरा के अपन पति दिल से ना मान ले, हम रउआ ऊपर कोनो अधिकार ना जताएम। ई हमार वादा बा। गुड नाइट। ना गुस्सा कैलस, ना झगड़ा कैलस। अब हमरा छुटकारा कैसे मिली? कैसे निकलब एजा से?